मेरे राम, मेरे राम। लखन सिया रामचंद्र की जय। कैसे करूं मैं वंदना, न सूर है न राग। आज परीक्षा है मेरी, लाज रखो गणराज। लखन सिया रामचंद्र की जय। गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा। गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा, गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा। रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा मेरे बाबा, रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा। गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा, गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा। रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा मेरे बाबा, रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा, गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा, गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा। तेरे वास्ते लाके प्रसाद रखा, तेरे वास्ते लाके प्रसाद रखा, तेरे वास्ते लाके प्रसाद रखा। तुझे आके भोग, तुझे आके भोग लगाना पड़ेगा, तुझे आके भोग लगाना पड़ेगा। रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा मेरे बाबा, रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा। गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा, गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा। तेरा नाम शुभ लाभ है देने वाला, तेरा नाम शुभ लाभ है देने वाला, तेरा नाम शुभ लाभ है देने वाला। करिश्मा तुम्हें, करिश्मा तुम्हें अब दिखाना पड़ेगा, करिश्मा तुम्हें अब दिखाना पड़ेगा। रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा मेरे बाबा, रिद्धि सिद्धि को साथ लाना पड़ेगा। गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा, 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 गजानन प्रभु तुझको आना पड़ेगा। लखन सिया रामचंद्र की जय। हरि श्री राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तःस्थमीश्वरम्। ॐ ऐं हनुमन्ते श्रीरामदूताय नमः। ॐ ऐं हनुमन्ते श्रीरामदूताय नमः। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावंव, गुण गावंव सिया राम के, हनुमत होहु सहाय। सुनि केंवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन, चितई जानकी लखन तन। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास महाराज की जय, पावन धराधाम की जय हो। मानस के बगिया में पुरवैया लेवत बइठे वात्सल्यमयी, करुणामयी, ममता के देने वाली सभी माताओं के चरणों में कोटिश नमन। राजा दशरथ के समान बइठे पिता तुल्य सब पिताजी मन ला कोटि कोटि नमन। ब्रह्मा विष्णु महेश के समान बइठे निर्णायक के आसंदी में सातों गुरुजन मन ला कोटिश नमन। संगे संग मंच के रथवाहक भाई, जिन आप सब ला गुरतुर भाखा बोली में सुंदर प्रकार से ये राम के जो रथ हे, तेन ला आगे बढ़ावत हे, भैया के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। क्योंकि बिना रथवाहक के, बिना सारथी के रथ आगे बढ़े नहीं। और सौभाग्यशाली वो व्यक्ति होथे, जिन अइसन रथ ला लेके आगे बढ़थे और सुंदर प्रकार से वो सही जगह पे जाके वो रथ थमा जथे, जहां शौर्य, बल और कीर्ति यशस्वी भाव हो जथे। अइसे धन्यवाद के पात्र रथे, अइसन राम मंच के जेन संचालक रथे। अउ संगे संग ये हमर आवाज ला दूर दूर तक पहुंचइया ये फोटोग्राफर भाई के लिए भी एक बार ताली होना चाहिए, क्योंकि ये मन भी मेहनत करके हम सब ला जेन जगह नहीं पहुंचे रहन, वो जगह में ये पहुंचाथे। आओ, आप सब ला जोड़े के प्रयास करबो अयोध्या कांड से। ओकर ले पहले आप सबो झन ला बताइस हमर उद्घोषक महोदय जी कि हमर ग्राम लामीडीह, नाम सुने रहो दाई हो, हमर गांव के नाम लामी हे। लामत लामत तुहर तक पहुंचेन पूछत पूछत। ये बड़ा आप मन ला अचरज लगत होही। हमर गांव लंबा बसे हे, तेकर सेती हमर गांव के सियान मन लामीडीह नाम धर दिन दाई हो, तब से लामीडीह नाम से जाने जाथे। गांव के नाम लामीडीह हे। पास में सोनासिली गांव हे, जेन मोर पोस्ट हे, थाना पिथौरा, जिला महासमुंद, छत्तीसगढ़। सोन चिरैया मानस परिवार आप सबो झन के पौरी ला प्रणाम करत हे। कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे। आओ, भगवान श्री रामचंद्र जी सुंदर प्रकार से गंगा घाट में खड़े हे दाई हो। मैं इति विति के बात नहीं करों, सीधा आप सब ला प्रसंग में जोड़े के प्रयास करहूं। तीनों मूर्ति हे, आज वनवास निकल चुके हे। केवट जी महाराज हे, तेन सुंदर प्रकार से केवट खड़े हे डोंगा में, अउ डोंगा कहाँ खड़े हे? तो नदिया में। भगवान मन खड़े हे तो कहाँ खड़े हे? नदिया करार में, खड़ में खड़े हे। अउ भगवान श्री रामचंद्र जी हे, तेन सुंदर प्रकार से आज चारों तरफ ला देखे मुस्कायमान हे। तेजस्वी स्वरूप हे। आज 14 वर्ष के वनवास हे, लेकिन मन में जरा से भी कोनो प्रकार से हताशा, निराशा नहीं हे। तेजस्वी स्वरूप हे। आज बड़ा मंगल हे, आनंद हे भगवान ला, और आनंद में उही रह सकथे जेन दुनिया ला आनंद देने वाला आनंद कंद भगवान श्री रामचंद्र जी। केवट जी महाराज ला सुंदर प्रकार से देखा जी। तीनों मूर्ति हे, मानो ज्ञान, भक्ति, वैराग्य स्वयं स्वरूप शरीर रूप धर के वहां खड़े हे। और केवट जी महाराज ला देख के कहिन का, सबले पहिली आप सबो के बीच पढ़े हंव, एकर शाब्दिक अर्थ ये हे, केवट अइसन का प्रेम के बात बोलिस दीदी हो, प्रेम में अइसे लपेटिस जेन अटपट प्रेम बतात हे बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हे। तेकर बात ला सुन के भगवान श्री रामचंद्र जी घलो हाँस डरिस कथे वो, खलखला के हाँस डरिस। अइसन का बोलिस होही, का अइसे बात, का अइसे वाणी बोलिस होही, वो भी एक मछिंदर के जात, मछली पकड़ने वाला, डोंगा चलाने वाला केवट भगवान ला हंसा दिस, जेन दुनिया ला हंसा सकथे, रुला सकथे, जेकर सृष्टि जो हे, जेकर बागडोर में हे, जेकर हाथ में हे, तेन ला कोनो हंसा दे, ओकर ले सौभाग्यशाली अउ कोनो हो सकथे दाई हो? एक बार केवट जी के नाम पे ताली बजना चाहिए। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। आओ, एक कन आगे बढ़थन, जाने के प्रयास करथन। अइसे तो अटपट प्रेम करने वाला केवट जी महाराज, एकर अटपट प्रेम हे, अइसे कई प्रेम बताए हे। राजा दशरथ भी हे तेन सत्य प्रेम, बंदौं अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद, बिचुरत दीन दयाल, तृण इव पर हरेओ। राजा दशरथ जी के भी वंदना बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज करिस कि वंदन अइसे करिस कि प्रेम, भगवान से प्रेम अइसे लगाइस कि अपन प्राण ला तिनका के समान त्याग दिस। एकर सेती प्रेम लगिस। ओला कोई राजा या भगवान के पिता हे, अइसे करके गोस्वामी तुलसीदास जी वंदना नहीं करिस, प्रेम के कारण से वंदना करिस। और एक प्रेम हे हनुमान जी महाराज, जेन निर्भरा प्रेम, निर्भर प्रेम, यानी भगवान के ऊपर पूरा जीवन जो हे अर्पण कर दिस, सब कुछ ओकरे ऊपर निर्भर कर दिस। जइसे महतारी मन के ऊपर में वो लइका निर्भर रथे, वइसने प्रकार से हनुमान जी महाराज हे तेन भगवान के ऊपर निर्भर रहिस। अइसन और अभंग प्रेम जेन मारिच जी महाराज हे तेन करिस। और झटपट प्रेम माँ सबरी करिस। अइसे कई प्रेम बताए गे। तो आप सब ला मैं वो डहर नी लेके चलंव, केवट जी महाराज के संग का अइसन वार्ता होइस। भगवान देखिस ना, हमला गंगा पार करना हे, और बड़े भाव के साथ केवट जी महाराज ला निवेदन करके किहिस, दाई हो, जइसन आप मन हो ना, वइसने में केवट जी महाराज हे, डोंगा में खड़े हे। केवट ला कथे, मांगी नाव न केवट आना। ए केवट भइया, हम तीनों प्राणी ला तैं पार लगा दे। आपसे निवेदन हे, विनती हे, हमला ए पार ले ओ पार नहका दे। जइसे भगवान हे निहोरा करत हे दाई हो, सोच सकथो, एक त्रिलोकपति यानी त्रिभुवन पति भगवान एक छोटे से केवट ला निहोरा करत हे, प्रणाम करत हे, बड़ा भाव हे दाई हो, सोच सकथो, भक्त के सामने में भगवान हे तेन आज निहोरा करत हे। केवट जी महाराज देखिस भगवान के हे ना, अइसन आज तक राहगीर अइस कइयो, अइस कइयो, गिस कइयो ला मैं पार करेंव, लेकिन अइसने प्रकार से निवेदन करने वाला प्रथम अइसे पुरुष आय, प्रथम अइसन इंसान आय, जेन आज मोला प्रणाम करत हे, निवेदन करत हे अउ निवेदन करके मोर डोंगा ला मंगावत हे। ये कोन हो सकथे? केवट जी महाराज के हृदय जो हे आज बोलत हे। मानो केवट ला अइसे लगिस कि आज जीवन के कोई चीज जेन ढूंढत हों ते आज मोला मिलने वाला हे का। केवट देख लिस अउ देखिस ओकर तेजस्वी स्वरूप ला देख के, मांगी नाव, दो अर्थ हे। भगवान इतने हे। अब केवट, न केवट आना। केवट जी महाराज हे तेन डोंगा नइ लइस दाई हो, अउ डोंगा नइ ला के किहिस, का किहिस? कहई तुम्हार मरम मैं जाना। नइ लांव प्रभु, मैं तोर मरम ला जानत हंव। जेन लक्ष्मण जी महाराज संगे संग हे, शेष जी महाराज हे, तेन आज तक ओकर मरम पार नइ पइस। मास दिवस कर दिवस भा, मरम न जाने कोई। एक दिन, एक महीना होगे, तेन कर मरम कोई नइ जानिस, संगे संग ये बुलत तेन नइ जानिस, लेकिन केवट जी महाराज अइसे का मरम जान डरिस तेमे कहत हे। अउ कथे का, चरण कमल रज कहूँ सब कहई, मानुष करनी मोरी कछु अहई। हे प्रभु, मैं जानत हंव, मैं सुने हंव गा, तोर मरम ल मैं जानथंव प्रभु। कइसन मरम ल जानथंव? कहत हे कि मैं सुने हंव। अउ केवट जी महाराज कहाँ सुने रहिस होही वो बात ल? तो यहाँ निषाद केवट जेन हे, ये निषाद राज हे, ये केवट के राज्य में जिन प्रकार से निषाद राज हे, ये रहने वाला रहिस, अउ निषाद राज गुह के राज्य में ये केवट जी महाराज रथे। अउ निषाद राज के संग लक्ष्मण गीता, यानी लक्ष्मण जी महाराज के संग में जब वार्तालाप होत रहिस, तो ये केवट जी महाराज ये कथा ल सबट के सुनत रहिस, चुपचाप सुनत रहिस दाई हो, कि ये परमपिता परमेश्वर आय, भगवान आय। तब आज केवट जी महाराज किहिस के, चरण कमल रज कहूँ सब कहई, मानुष करनी मोरी कछु अहई। मैं सुने हंव कि तोर चरण के रज में, तोर चरण के धुर्रा में अइसे जरी बूटी हे। का अइसे जरी बूटी हे? तेन छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन तेन काठ कठिनाई। जेन हा पथरा ल छुइस, अउ पथरा ल छुइस ना, तो वो नारी बन गे कथे भगवान। अब मोर ये तो कठवा के डोंगा आय, ये रोज दिन पानी में डूबे रथे, अब पानी में डूबे रथे, त ये ज्यादा कोमल हे। अब येला नारी बने में ज्यादा देरी नइ लागही। तरनी मुनि घरनी होई जाई, बाट परे मोरी नाव उड़ाई। अउ ये कोनो नारी कोनो बन जही, त ये केवटिन नी बने दादा, ये बनही त बमनिन बनही। अब बमनिन बनही, अउ नारी कोनो मोर आ जही, बासी पेज अमराए बर आही, चल दई, बेरा होगे, अड़बड़ बेरा होगे हे, आज मोर केवट जी महाराज बर कुछ भोजन ले चलों करके कोनो बासी धर के आही, अउ ये डोंगा ला नइ पाही, अउ ये माईलोगिन ला देखही त फेर मच गे दिन नंग दिन नंग किहिस। माईलोगिन कोनो खड़े रही, त ये डोंगा ल कहाँ करिस कि बताही। अउ येला मैं बांध के जाय नइ सकों, शाम हो जाही कोनो ना, त मैं बांध के जाय नइ सकों। काबर कि कठवा के डोंगा ल मैं बांध के जा सकथों, नारी ल कोनो बांध के नइ जाय भइया। त कइसे करहूं? मोर लिए बड़ा मरन हो जाही प्रभु। अउ दोनों के लड़ाई मच जही, अउ ऊपर से एक परिवार मोर अउ बढ़ जही, मोर परिवार कोनो बढ़ जही, अउ मोर कमाए घलो जरिया कोनो चल जही। एही प्रतिपालौं सब परिवारी, नहीं जानौं कछु और कबारू। मैं अउ कुछु काम नइ जानौं, त मोर लिए तो बड़ा जीविका, बड़ा परेशानी हो जही। तो केवट जी महाराज अइसे का मरम जानना हे? आओ, एक छोटे से भजन के उपरांत केवट जी महाराज के जेन मर्म हे और सुंदर भाव हे भक्त और भगवान में, ये जाने के प्रयास करबो, टमड़े के प्रयास करबो। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। अंत समय पछताओगे, जब प्राण जाएंगे छूट। लखन सिया राम चंद्र की जय। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा तारना, हाय, केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा तारना, हाय, केवट के पुरखा तारना। सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। भवसागर के पार करिया, केवट के बात ल माने, केवट के बात ल मान बढ़ाए, सार जग जाने। भवसागर के पार करइया, केवट के बात ल माने, केवट के तैं मान बढ़ाए, सारा जग जाने, केवट के तैं मान बढ़ाए, सारा जग जाने। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। पौंरी के तोर धुर्रा रामा, केवट के पुरखा तैं तारे, एको घड़ी मोर घर आजा, झन तरसा रे। पौंरी के तोर धुर्रा रामा, केवट के पुरखा तैं तारे, एको घड़ी मोर घर आजा, झन तरसा रे, एको घड़ी मोर घर आजा, झन तरसा रे। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा तारना, हाय, केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा तारना, हाय, केवट के पुरखा तारना। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। केवट के पुरखा तारना, केवट के पुरखा तारना, केवट के पुरखा तारना। मोर सिया के प्रभु राम केवट के पुरखा तारना। लखन सिया राम। चंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता संत समाज, आज बड़े सुंदर भाव से केवट जी महाराज हे, मानो भगवान ला रोके हे दाई हो। केवट जी महाराज ला ओ दिन के बात आज सुरता आवत हे। आज केवट जेन ह, कोनो आदमी कोई भी धन ला गंवा डार रथे ना दीदी हो, त हाथ रमजत रथे, वो चीज ला गंवा डरे भगवान, वो मिलही का नी मिलही, मिलही का नी मिलही। केवट जी महाराज ला बस वही चीज आज मिले हे। सतयुग के बात हे दीदी हो। केवट जी महाराज हे तेन अगले जनम में ना का रिहिस हे तो कछुआ रिहिस हे। अउ कछुआ रिहिस तो ये रहने वाला कछुआ हे तेन क्षीर सागर में, और क्षीर सागर में भगवान विष्णु हे, और यही भगवान राम हे तेन विष्णु के अवतार, विष्णु जी के रूप में जब रिहिस न दीदी हो भगवान हा, तो ये जो केवट हे कछुआ स्वरूप सुंदर प्रकार से भगवान के मोहनी मूरतिया दर्शन करे बर जाए, और दर्शन करे बर जैसे जाए ना, त चरण दबावत हे लक्ष्मी, और लक्ष्मी चरण दबावत हे तेन तरफ कोनो जाए ना, हट हट, अभी तोर बेरा नी होए हे, तोला अभी दर्शन मिलने वाला नहीं है, तोला चरण मिलने वाला नहीं है, ऐसे करके माँ लक्ष्मी हे तेन केवट जी महाराज ला निकाल देवे। आज कछुआ जेन स्वरूप में रिहिस ना, ये केवट जी महाराज ओला दूसर तरफ हटा देवे। ये कहे, एक बार तो चुमन दे, एक बार तो छुअन दे, महूं एकर लाल लाल कोमल कोमल पाँव हे तेन ला एक बार दर्शन कर लेते हों, एक बार स्पर्श कोनो कर लेते हों, मोरो मन हर्षा जतिस, मोरो मन गदगद हो जतिस। और कोनो ए तरफ नी बनत हे करके, कोनो मोहनी मूरतिया तरफ चेहरा ल देख लहूं करके जातिस ना, तो ओ तरफ शेषनाग जी महाराज हे, यानी लक्ष्मण जी महाराज हे, वो फुंकार दे। अभी तोर समय नी होए हे, अभी मैं बड़े भाव के साथ भगवान के दर्शन करत हों। देखे हो दीदी हे, कभी कभी फोटो मन में बने रथे, शेषनाग जी महाराज हे सुंदर प्रकार से भगवान के ऐसे छत्र छाया करे रथे, और वही शेषनाग सेज सैया में भगवान जो है सोए रथे। भगवान कथे, अभी समय नी होए हे, मैं अगले जनम में त्रेता में जब जाहूं, त घाट तोर रही, बाट तोर रही, ओ दिन इकर मन के नी चले, चलही तो तोर चलही। आज केवट जी महाराज वो समय ला पा गे हे। केवट जी महाराज ये मरम ला समझ चुके हे, जान चुके हे, तेकर सेती भगवान ला रोके हे और भगवान ला रोक करके सुंदर प्रकार से अटपट प्रेम, और भगवान समझत हे, अभी तक कुछ नहीं बोले हे केवट जी महाराज ला। भगवान भीतरे भीतर मुस्कात हे, भीतरे भीतर आनंद में हे और सुंदर प्रकार से केवट जी महाराज हे तेन बतियात हे, बोलत जावत हे। और किहिस का, जौं प्रभु पार अवसिका चहउ, मोहि पद पदुम पखारन कहउ। प्रभु, अगर आप पार जाना चाहत हो अउ कोनो इहां ले उहां नहकना चाहत हो ना, त तें क जी आ मोर गोड़ ल धो कहिके, तब बनही। अब सोच लो, कोनो सगा जाए रबे उकरे घर, अउ जेकरे घर सगा जाए रबे तेने आदमी ल कोनो कबे आ मोर गोड़ ल धो कहिके, फबत दीदी हो। लेकिन केवट जी महाराज हे ना, ते वइसने कहत हे भगवान ला, तें क जी मोला, तब मैं तोर चरण ला धोहूं। तब भगवान अंदरे अंदर, इही तो भाव आय ना भक्त और भगवान के। पद कमल धोई चढ़ाई नावन नाथ उतराई चहौं। मोहि राम राउरि आन दसरथ सपथ सब साची कहौं। देखिस एकर पहनई ओढ़ई ला, अरे ये तो धोती पहिने हे, लपेटा मारे हे, फेंटा पहिने हे, माने ये में थैली नहीं है, जेब नहीं है। धोती में कहाँ जेब रही? जे जान डरिस, ये में जेब नहीं है। एक काम करथों, येला उहां से मुक्त कर देथों। का मुक्त कर देथों? अगर ते चाहत होबे ना कि ये नहकाही तहन पइसा कौड़ी उतराई कोनो मांगही कि कहत होही ना, ते समझत होबे वइसने ना, चल तेला मुक्त कर दे, त मैं उतराई नइ लों जी, तहूं केवट महूं केवट। तहूं केवट के जात, महूं केवट के जात। लक्ष्मण जी महाराज के रिस तमतमाय बर धर लिस। ये कइसे अपने आप ला केवट कथे? हम छत्री जात हन, अउ ये हमन ला केवट कथे। केवट एकर सेती कहाथे, दोनों जाति जाति में कोनो प्रकार से पइसा कौड़ी नी लागे। भाव अतके हे प्रभु, मैं ये छोटे से गंगा से पार लगात हंव, तैं ये भव सागर से पार लगात हस। एकर सेती जाति जाति। अउ मोहि राम राउर आन दसरथ, साची सब सपथ सब साची कहौं। हमन कसम कोनो खाथन त अपन दई ददा कसम खाथन, लेकिन केवट जी महाराज जेन खड़े हे राम अउ लक्ष्मण, तेकरे दई ददा कसम खाथे, बता। अब सोच सकथो ना, त ये अटपट हे नहीं। अउ काबर कसम खात हे? राजा दशरथ ये धरती में, ये पृथ्वी में अइसे चक्रवर्ती सम्राट रहिस हे, जेन जियत स्वर्ग तक जाय अउ जियत स्वर्ग तक से वापस धरती में आय। अइसे कोई राजा होही जेन जियत इहां से जाय? तुहा गांव के एको झन डोकरी डोकरा ल भेज के देखो, संसार ले जाय अउ स्वर्ग ल का का होत कहिके पूछ के आही, जा सकथे कोई? कोनो शर्त म नहीं जा सके। एकर सेती राजा दशरथ के सौगन खात हे ये दुनिया में, और सत्य बोलने वाला ये रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। ओ राजा दशरथ के सौगन खा के कहत हे, अगर तोला कुछ ये होही ना, त मैं तो, त ए तरफ लक्ष्मण के जी तमतमा जात हे। अभी तक ये वहां तक के रहिस, अब हमर दई ददा तक उतरत हे। हमर दई ददा कसम खात, हमर ददा सौगन खात हे, एला मारी दूहूं, एकाध बान जमा दों का, अइसे कहिके ओकर जी तमतमा जात हे। त तमतमाइस त, बरु तीर मारहु लखन पै जब लगि न पाँव पखारिहौं। तोर भाई ह बड़ा मोर बर कटकिट कटकिट करत हे प्रभु, अगर ये मारना चाहत होही ना, ये मारही त मारी दे मोला। मोला कोनो मारहूं कि सोचत होही, मारना चाहत होही त मार दे, ओमे मोरेच फायदा हे कथे। कइसे मोरेच फायदा हे? मैं खड़े हों त कहां खड़े हों? गंगा में। अउ सोच लो दाई हो, आदमी जब मरथे ना, त आदमी ल भूंज लेथे, भूंजे के बाद गंगा में ठंडा करे लेगथे, लेगथे नहीं? अउ ये कोनो मार दिही मोला, त मैं गिरहूं ना, त सौंहत रझाक ले इहें गंगच में गिरहूं। अउ गंगच में गिरहूं ना, त मोर सौंहत याने ये तो मस्त विश्राम पा जाहूं, ठंडा हो जाहूं, त फायदा काकर होइस? मोरे तो फायदा होइस। अच्छा, आदमी हा मरे के बेरा भगवान के दर्शन करना चाहथे, भगवान के नाम लेना चाहथे, लेकिन नहीं मिले भगवान, दर्शन नहीं मिले, न पानी पियइया नहीं मिले, कोनो प्रकार से कोहू सोचहूं कहत रहिथे, तेनो नहीं मिले। लेकिन मोर सामने खड़े हे तेमन कोने? जगत के माता पिता खड़े हे, तोर बड़े भैया अउ तोर भाभी खड़े हे, परम पिता परमेश्वर खड़े हे। फायदा मोहेच ल हे, मारबे त मार ले, मोला कोई दिक्कत नहीं, मैं तो आराम से, ते जइसन करबे कर ले लक्ष्मण जी महाराज। अउ कोनो पूछत पूछत कोनो आही, केवट जी महाराज ल कइसे इसने उटपुटांग मार दिस रझाक ले धनुष बाण में कि जी का का बात होगे कि कोनो पूछत आही ना, त पूछत आही त तोर बड़े भैया अउ तोर भाभी झूठ नहीं बोले, ये मन सत्य बोलने वाला हे। का का बात बर केवट किहिस गा, एक कनी गोड़ ल धोहूं कि ततकेच बेर लक्ष्मण ह निकालिस बाण अउ रझाक ले मार दिस कि कही ना, त जज में, कोर्ट में मोरे जीत हो जाही। त सोच ले किहिस केवट, जइसे बोलिस बात ल ना, लक्ष्मण जी महाराज निकालत रहिस धनुष बाण, तेनो ल अपन ते उई डहर रहे ददा किहिस, सोझ बाय रख दिस। तब लागिन तुलसीदास नाथ कृपाल पार उतारिहौं। आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी बड़े भाव के साथ ये शब्द ल लिखथे, अइसन केवट जी महाराज, अइसन भक्त धन्य हे जो भगवान ल अपन घाट में रोक ले और अपन घाट में रोक करके अइसे प्रश्न करे, जोन जग कल्याण के लिए हो। ऐसे प्रकार से भगवान से प्रश्न करना चाहिए, मांगना है तो ऐसे भगवान ला मांगो, जे प्रकार से केवट जी महाराज आज भगवान ला रोक के रखे हे। हमर मन लिए सार तत्व ये हे, जेन भगवान ला हंसा दे। अब केवट जी महाराज के वचन सुन के तब भगवान, सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। बिहसे करुणा ऐन, चितई जानकी लखन तन। अब अतका बात ला सुनिस ना, तब भगवान हाँस डरिस वो। ईमान से देखिस, इकर मन डहल देखत हे, अउ काकर मन डहल? माँ जानकी सीता डहल, अउ लक्ष्मण जी महाराज ला भगवान हे तेन देखत हे, अउ हाँसत हे, मंद मंद मुस्कुरात हे, कठल जात हे, हाँसत हे, अतका खुश हे भगवान हे तेन भक्त के संग। चलो छोटे से भजन के आश्रय लेबो, प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। लखन सिया रामचंद्र की जय। राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना। शास्त्र ज्ञान बिना, विप्र ज्ञान बिना, वेद पुराण बिना रे मूरख, वेद पुराण बिना रे मूरख, वेद पुराण बिना। देह प्राण बिना, हाथ कान बिना, भोजन मान बिना रे मूरख, भोजन मान बिना रे मूरख, भोजन मान बिना। भोरत हे बेकार नाचना, भोरत हे बेकार नाचना, वो घनश्याम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना चल जाए जिहुआ पाप में, राम के नाम बिना। पक्षी पंख बिना, बिच्छू डंक बिना, ना। आरती शंख बीना रे मूरख, आरती शंख बीना रे मूरख, आरती शंख बीना। गणित अंक बीना कमल पात बना, निशा मयंक बीना रे मूरख, निशा मयंक बीना रे मूरख, निशा मयंक बीना। भौंरा कहे बेकार नाचना, भौंरा कहे बेकार नाचना, वो घनश्याम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम, राम के नाम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम के नाम बिना। राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम के नाम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम के नाम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम के नाम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम के नाम बिना। चल जाए जिहरा पाप रे राम के नाम बिना। चल जाए जिहवा पाप रे राम के नाम बिना। बोलिए भरत पिया रामचंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता संत समाज, केवट जी महाराज हे, आज बड़ा भाव भक्त और भगवान के बीच में ऐसे सुंदर प्रकार से भेंट होए हे, मानो ऐसे लगत वातावरण जो है गंगा के घाट हो, राम जी के साथ हो, शुद्ध वातावरण, शीतल मंद हवा की प्रवाह हो, जीवन जो है आज शुद्ध हो। सोच सकथो दाई हो, केवट जी महाराज के भक्त भाग जो है धन्यवाद के पात्र है। आज आप मन भी धन्यवाद के पात्र हो। कैसन धन्यवाद के पात्र हो? ये संत समागम जिन जगह में आप बैठे हो, एक और सरिता जल पुनीत जल बहे। ये भगवान राम के कथा जो है गंगा के जिन प्रकार से प्रवाह है, वैसन प्रकार से ये अमृत के धारा के बतौर बहत है। आने जाने वाला संत जिन है, सुंदर प्रकार से ये खेवनहार है, केवट के बराबर है। और ऐसे प्रकार से राम कथा में आप सबो डुबकी लगावत हो, सौभाग्य के पात्र हो। एक बार अपन अपन बर ताली बजा दिया जाए। ऐसन समय, ऐसन मौका बहुत कम मिलथे। इही मौका ए, इही समय जेन हम अपन पुण्य अर्जित करत हन। आज सब कार्य छोड़ के, सब काज ल छोड़ के आज भगवान के कथा के बीच में बैठे हन। एको घड़ी, एको कनिक, एक क्षण के लिए भव ये सत्संग हो जथे ना, क्षण भर के सत्संग जो है हमर पुण्य ला बहुत ऊपर उठा देथे। ऐसे प्रकार से भाव है। आओ, केवट जी महाराज के बात सुन करके हंस के भगवान हे तेन तब किहिस का, कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेहि तौ नाथ न जाई। बेगि आनु जल पाय पखारो, होत बिलंब उतारहि पार। अब भगवान हे तेन केवट जी महाराज के जिन प्रेम हे, ओला समझ करके केवट जी महाराज ल किहिस, भैया, हमला जाए में देरी होत हे, और देरी होत हे त गरज तो हमी ल परे हे दादा। अब हम अइसन नी करबो त ये अइसने करके हमला घाट में खड़ा करेच रही, त कतेक बेर ले खड़ा कर रबो, तेकर ले हमी बोलथन दादा। एक काम कर भैया, तोला जइसन बनत हे तइसन कर, और आ हमर चरण ले पखार ले, हमर गोड़ ला धो ले ददा कही। एको घाव सगा जाए रहू त का के देखहू तो मुहटा म खड़े रहू। आ हमर गोड़ ला ते धो, पानी लान ले आऊ, अइसे कि कहू तो खइपा ल दे दिही, ते जाबे जा, तोर सादे आया ते कदी किहिन। लेकिन भगवान के अइसन अमृत बानी दीदी हो, इही परमपिता परमेश्वर। और केवट जी महाराज तो ओतके बेर भांप गे ना, ओतके बेर केवट जी महाराज के अंतस जो हे गदगद हो गे। आज तक मोर जीवन में कोई अइसे प्राणी नइ आए रिहिस हे, जिन ह मोला अइसने प्रकार से निहोरा करे रिहिस। मानो आज मोला वो विभूति मिल गे, वो जीवन के आस मिल गे, जिन ला मैं खोजत रहेंव। ये छोटे पुरुष नइ, ये परमपिता परमेश्वर आय, ये जान चुके रहिस केवट जी महाराज हे। सुंदर प्रकार से पीलावती के संकेत हे। आओ, हमन भी अपन जीवन में समझन, जेकर नाम जासु नाम सुमिरत एक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। सोई कृपालु केवट ही निहोरा, जेहि जग किय तिय पगहु ते थोरा। वो परमपिता परमेश्वर आय, जिन सबके देने वाला हे। आज एक केवट जी महाराज के पास निहोरा करिस, यही भक्त और भगवान के भाव ए दाई हो, और यही भक्त और भगवान के बीच में अटपट प्रेम आय। जिन ला भगवान हे तेन, और भक्त के पीछे में भगवान हे तेन नाचे बर तैयार हो जथे। जिन जैसन करवाना चाहथे, भगवान ओ जगह में वैसन करे बर तैयार हो जथे। और इही भाव के संगे संग सबरी दाई भी भगवान राम ला जूठा बेर भी खिलाए रिहिस दाई हो। आप सबो जानत हो, भगवान का नहीं सोचे। तो ओकर लिए हमन भी जीवन में एक करथन, उपसंहार के रूप में छोटे से भाव आपके बीच रखे के प्रयास करथंव। जीवन में हम कैसे जीवन जियन? कोई भी मेहमान अगर आथे, सद्भावना से, आचार विचार से, प्रेम के साथ ओकर साथ हमला पेश आना है और भाव के साथ आचार विचार व्यवहार रखना है। जीवन में कभी भी ना जाने किस भेष में नारायण आ जाए। जीवन जो है सदा कल्याणमय होना चाहिए। भक्त और भगवान के बीच सदा आनंद के प्रतिमूर्ति उस प्रभु को याद करके जीवन जीना चाहिए, ऐसे भाव। चलो, एक छोटे से भजन, फिर मंच से विदा। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। लखन सिया रामचंद्र की जय। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। जय जय श्री राम। जय हो। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। जय जय सिया राम। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। बिना भक्ति के मुक्ति कइसे मिल पाही? जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कइसे मिल पाही? तहूँ पाबे महूँ पाहूँ, तहूँ पाबे महूँ पाहूँ, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कइसे मिल पाही? जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कइसे मिल पाही? तहूँ पाबे महूँ पाहूँ, तहूँ पाबे महूँ पाहूँ, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। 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 लखन सिया राम चंद्र की जय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।